हूँ मारे बेन रे घरे जाइन आऊँ हो, मारे बेन रे हावळ नी है जो हक पूछेन आऊँ, तो घर रो ध्यान राखजे हो। अबे तो घर में मस्त रात है। हाँ, हाँ, जाओ, जाओ ने हावळ ती हक पूछजो बणो रा। हक तो बा पूछूं ने, गऊं पड़्या जो तावड़े बा नोकजे। एक हफ्तो वियो वणन तावड़े दे दी ने, वरे कतरी तावड़े दूं, वणो कलर पूरो काळो पड़्यो, वो ठा ई नी पड़े कि गऊं है कि गूंगा। तू घणी नी बोलती जाणे। तो पसे गूंगी लावणी थी, मामे को बाळियो। या फूटेड़ा था मारा जण जण थने देखी। हमें तो जाणू है के नी, ओ बताओ पहला। अरे, मूं तो जाईस री हूँ, पण अजी ऊपर गाबा पड़्या है ने, आपा धोवजे, अने मेड़ी माथे झाड़ू तो काढजे, अने वे जो खिसिया पड़्या है ने, वे तावड़े देजे परा, अने स्कूल में ती टाबरों ने पा लावजे, ने ओपे वा गोदड़ा ओढ़ो के, वा गोदड़ा हैंग तावड़े पा नोकजे, ने वे गोदड़ा ओढ़ीन हुए वणा ने तावड़े नोको पाको। तो कतरा दन वास्ते जाओ बाई थे उठे? अरे, मूं तो एक दन वास्ते जाऊं हूँ, हवारे पासी आऊं। हाँ, तो 15 दन रो काम क्यों भळायो मने? जोर कतरो आवे है काम करवा री वेळा। आंडी।